रहिस ओला। ओ दिन नहीं रहिस। ओ दिन, ओ दिन, ओ दिन नहीं। आज ही ओ दिन सही में है। ते जा तो। खड़ा होते हैं। सही में जी, ओ दिन नहीं रहिस जी, तब नहीं हो। अजी, सही कहा तो जी। कहाँ सही कहा? माँ, मोर बात ला समझ जी, ओ बिगड़े मत, ऐसे नहीं करो, जो बिगड़े। अजी मत मारना जी। मिला दान महाकल्याण, जो भी मिलथे ओला रख लेना चाहिए और खुश रहना चाहिए। वाह, तो आराम ले ले। ये दे, देखो, ये शूटिंग चलत हे। तो सुनत हो संगवारी हो, एला हमन सिर्फ अपन एक्टिंग के द्वारा, अपन वीडियो के द्वारा आप मन तक ये संदेश पहुंचाना चाहेन कि कैसे बहुत झन मन अपन बाप मन ह अपन लइका ल बहुत प्यार करथे, जैसे एक अपन बाई के ऊपर हाथ उठात रहिथे, ओकर बाई मन ह अपन लइका मन ल एखर बर समझाथे ताकि आगे जाके कुछ भी ऐसे गलत काम मत करे या गलत रास्ता में मत चले कहिके। अउ एखर जैसे तो बिल्कुल मत करा। देखे हो ना वीडियो में मोला कतका मारिस हवय, लेकिन बदला तो अभी मैं ले लूं, जतका कर मारिस हवय ओतका कर। अउ समझ गेव ना? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर नया ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। आज हमन अभी शूटिंग के तैयारी करत हन। शूटिंग में जाए के पूरा तैयारी हो गए हेवय। यहाँ दे सबो झन सकला गे हन। अब यहाँ ले निकलबो और वो देती हमर पीछू में खड़े हे गाड़ी, ओमा जाबो, बैठबो और तहाँ ले सीधा जाबो शूटिंग लोकेशन में। और लोकेशन में जाए के बाद शूटिंग संगवारी हमर चालू होही। पूरा सामान उमान सब पर या उतारा ना सबला। भारी लाल लाल उतारा। आओ ना। पहुंच गए अभी ओतका दूरिहा लेके जाए बर हे। देखत हव संगवारी हो, गाँव गंवई में आ गेन हमन ह। एकदम भयंकर उबड़ खाबड़ रास्ता ले पार करत आहे न हमन अभी। हाँ। ओकर रेंगई देख। फाइनल लुक देख सकत हो अपन। के बहेल धर के हे झोला। काला? देख सकत हव, अब शूटिंग करना है तो ओखर तैयारी भी तो जरूरी है। या ए बदबू, ए, देख, ठीक ना, यही हरे बदबू। और दे हरे मेकअप के खजाना, और दे मा थोपावत हे। और अरे, टोपी के लुक देखावत हूँ मैं। नया लुक है, नया लुक। ये देख, ऐसे ले ना, हला ना तोर मेछा ला, ऐसे हला ले। संगवारी हो, पहली मेछा ला हलावा है, अब काला है चाहिए, एकदम गुंडवा हो गए। देख बे, लुक देखो, ये एतिक लुक और एतिक लुक, ये ऐसे कई खाटी वाला लुक हेवा एकदम। देहू करवाहूँ का तो भैया मैं मना करे हूँ। हाँ देख, चौरंगा ला है संगवारी हो, बिकट के किलोमीटर, 200 किलोमीटर, 200 किलोमीटर पड़थे संगवारी हो। उहाँ ला है देखे बर, उहाँ पड़ जाथे का 200 किलोमीटर? रास्ता खोचे का डिपरा है नहीं, त नहीं पड़ही गा, डबल गिनना भाई ओला। हाँ, देखथे। रिक्वेस्ट है, परमिशन है। नितेश हे कॉमेडियन हे, तेज पतला है। हाँ, यही ते हवे, हाँ। भूतनीन। मंजोलिका। सजे समरे के बाद शूटिंग ह फाइनली स्टार्ट हो गए हेवय। पीछे में चलत हवय शूटिंग पूनम अउ फेंकू के। अभी ये दे, देखो, आवत हेवय मन ह शूटिंग करके ओती ले। अब फाइनली शूटिंग स्टार्ट हो गए। देख लइका पिचका तक आवत हेवय। ये दे, यहाँ दे, पूरा जम्मो झन सकला गे रहिस उही डहार, काहे शूटिंग उही डहार चलत रहिस हेवय, तेकर वजह से। अब शूटिंग के मजा तो लेना है हमन ला अंत तक। अरे, मार, मार, मार। अरे, वो लाल वाला। का करथस रे? काला मार मार काहे? ए, मोबाइल में वो। तो मोबाइल में काला मार मार काहे? ए, अइसने खेलत रहे हो। अइसने खेलत रहे हो? देख फोन ला। पूरा नहीं तो, स्कूल जाए बर नहीं है। और फोन सा। आओ संगवारी हो, एक फैन से मिलाथन, जेन बहुत दुरिहा ले आए हे फेंकू पूनम से मिले बर। बता भाई अपन परिचय। संगवारी हो, मैं जयराम नगर ले आए हूँ, मैं एकर बहुत बड़े फैन हूँ। दीदी करा बात होइस हे रात कन, बहुत अच्छा लगिस हे, त आए हूँ मिले बर। आप भैया ला पहचानत रहे हो, है नी? बाकी परिचय जरूर कराहूँ मैं, हाँ। बताओ भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं शिवम, मोर छोटे से यूट्यूब चैनल है एसके गजपाल। बहुत सुंदर इंटरव्यू होए हावे। आप मन हा भैया के और दीदी के वीडियो देख सकत हो, इंटरव्यू के, ब्लॉग टाइप इंटरव्यू देथव। और कुछ कुछ मन जानत हो, कौन कौन जानत हो, कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताहू। भैया के वीडियो ला लाइक जरूर करो। सुते सुते ऐसे यहाँ आके अउ सुते रहिसे। अभी संगवारी हो, मोर मन सुता के चिंता शूटिंग के मैं लबारी मारे हूँ कि ये मारिस हे, तेला कमेंट करके बताहू। आप मन कमेंट करू तो मोरे साइड ले कमेंट करू, एकर कमेंट मत करू। देख के भाई, है ना, एकर वीडियो पहुँचाए काम मोर हे भाई, है ना, तो मोर डहार ले कमेंट करिहा। हाँ, ये फेंकू के टुरा आ गे संगवारी हो, देखा, मिलवात हे, है ना, अभी ओकर फैन हे ओकर, है ना। अउ एकर टोपी ल देखा, एकदम बड़े कमाल के, कले आए हन हमन शॉपिंग करके। हाँ, आप कैसे दिखत, मस्त दिखत, ले जल्दी लगा। देखो, तैयार होथे संगवारी हो। एला नहीं सोचे रहे संगवारी हो, देखा पानी गिरैया हे, अभी शूटिंग चालू होए छेवा के पानी गिरैया हे। देखा पूरा झूमे हा, नहीं तो वो आसमान हे एकदम करिया गे हे। गाना सूझत हे भाई मोला, लेकिन अभी गाँव नहीं संगवारी हो, बादल के भयंकर वाला। देखा ओती ले एंट्री होवत हे भाई। ए पूनम, पूनम, अभी शूटिंग चालू करे हन, पानी गिरैया हे, का फील करत हस, बता तो। मैं? हाँ? मैं तो एक नंबर फील करत हूँ, मोर शूटिंग के मन तो आज आरामे करत हूँ। संगवारी हो, कल के आराम करत हे, आज दोपहर तक पूरा आराम करिस हे, वो अभी चालू होइस हे, ओकर बावजूद भी कहत हे, "अउ आराम करिहा," कहिके। सही बात है ना? मिला दान महाकल्याण, जो मिले ओला रख लेना चाहिए और खुश रहना चाहिए। वाह, तो आरामे ले ले। ये दे, देखो, ये दे, शूटिंग चलत हे। ये दे, मैं खोल के रख रही हूँ। अच्छा है ना, रख के देबे पूरा ला। पहले शुरू कह दे, पहले शुरू ये बताते हैं, टोपी काबर पहिनते हैं? अपन बाबू का काय रंगो बत्ती कहा थे, ऐसे की पड़ोसी ने हराए ना, ऐसे मतलब ऐसे की दे। ये चक्कर में तो रंगो बत्ती ना, मैं कहीं तो मोरमा बन जाती थी। हाँ, हाँ, क्या? उतरो में ही चक्कर में के लगाना था। मोला एक घर में फेंकू जमा। गजब। संगवारी हो, एकदम सुस्तावत बैठे, देखो पानी ल गिरा दिस हे, देखो पूरा, और शूटिंग ला कर दिस क्लोज। सब ला ठलहा करैया ये दे हरे। सब मोर thank you बोला। तैं बोल ना भगवान ला thank you, तोर बात ला मानिस। धन्यवाद, गाड़ा गाड़ा thank you. पर एकदम हर जगह में हंसई छे। नहीं, बात नहीं मिली। वो मजा नहीं ना। हैं? हाँ, तो कहा था। पानी ल गिराए के बाद अउ शूटिंग ल बंद करे के बाद अउ का बाँच गे हे? माई लोगिन के तीर में अपन बुलाए हे संगवारी हो, आओ, आओ, लेके आओ, हमन ला कहीं। संगवारी हो बताओ, जेन में हमें बैठे, तेनेच में बैठे, अउ मैं आए हूँ पुरौनी में। अरे, तू इतना तीर मानी भी फेंकू हुआ छोटे। अरे, भैया हो। देख ना, 2 बित्ता के अंतर है संगवारी हो। मैं चालू करो। सही पता है भाई, हमन ला रोवा डरे। कमेंट छा जी पूरा। त ते काबर रोवाथस हमन ला? अभी कमेंट आथे ना, मैं खुद रोता हूँ भाई, मोरो थोड़कन देखे करा, मोरो आँखी ले आंसू गिरथे, ओरिजिनल नींबू डाल के गिराथा। संगवारी हो, कमेंट आ रहिस हे, जेमा बोलथे पूनम अउ फेंकू हा, ये वीडियो में हमन ला रोवा डरिस कहिके। अउ ये कहिथे, मैं रोथंव कहिथे, वीडियो में रोवाथे आप मन ला, है नहीं? महू रोथंव, अउ मोला रोवत देख, तुमन रोथव। ता ए भूमिका, जा चाय बना दे। तो नाम ला बता, नाम पूछत रहिस। मोर नाम है पिंकी, मैं मनियारी से बेमेतरा। अभी फिलहाल की शूटिंग के टाइम मनियारी बेमेतरा ले आहे, नाम हे एकर पिंकी, भांची कहिथंव मैं एला। तो संगवारी हो, बताहू एकर गाँव ला देखे कि नहीं? डौका पियथे ना। फूटा किस्मत तो मोर किस्मत में लिखा है। मोर डौका मोर टाँय टाँय करे, अब मोर लइका मोर टाँय टाँय करे। हाँ, इसने के लिए। अब मोला जबरन जबरन के, ए दे, अभी चले रिकॉर्ड कर। हाँ, नहीं तो कतका बेर करिहा? बात बना। तो पूछत तो रहिस हे, पीछे का दे, तो बता दे। संगवारी हो, रिमझिम रिमझिम पानी गिरत, मस्त एक नंबर लगत हे, तो चाय बना दो, आगी जला। ये आहा दे, देख। सोना सोना पूरा पहिने फेंकू बस सोना नेकलेस लेवा डरे संगवारी हो। हाँ, सबो चीज ला फेंकू लेके दे हवे 30-30 रुपए वाला। आराम करत हो, इसे कि अपन ननद ला भिड़ा दे, देखो दे, चूल्हा ल जलावा संगवारी, वही बनाही चाय, एक जन नोनी जी से बस कर दो। मोर रत्ता कन पूरा रिश्ता बन गे, ननद मन के साथ में, लइका मन के साथ। वाह, तो ननद नो हे तो? ननद नहीं कीबे का? है, बता। पूनम, आगो। टूरा बइहा होगे। मोर करेजा के टुकड़ा कतिच बेटा? कति गे का? भूमि? हाँ? आ त। फागू कहाँ हे? नहीं जानो। कइसे रोवत रोवत ती कइसे? मोर बेटा? बस उसमें चघ के, हाव। खेले ल गे हे कि दे हम? खेले ल गे हे? हाव। नहीं, रोवत गिस हे भाई, पूछे तब नहीं बताइस हे, भाग गे। वो काबर भगही गा? तैं कुछ कहे हस? मैं काबर कुछ कही हाँ जी, एकदम तो अब कल कहाँ गे रे? संगवारी हो, चलो चलथन तीर म। आवाज बस कम रही सब कर। ठीक लगिस हे। अच्छा, ओती आधा ले आगे है ना? हाँ, ठीक है। एक्शन। तई हमर अम्मा बने रहिते रोंगो। कोन तोर अम्मा बने रहितिस? ए हा कहीं ना जी, ए हा, ऐसे की की। कैसी बात करथस अम्मा? रोंगो बतिल तो कहा था। ए देहा, ऐसे की बने। काबर चिल्लाथस तई, आते के तोर बेटा ला। देख कत्ता मया करथे। चल रे, एती आ। कतेक मया करथे। आ, अउ गिर जा रोंगो बती गोड़ मा। ढंग से बैठ। बुखार चघाए करत हे भाई। अब बुखारो तो उतर के काली स्कूल भेजा तो नहीं बना। एती आ बैठ। नहीं जाऊँ। कट। मजा आया, मजा आया ये। फेंकू नहीं है तो मारे पावत होला कि दे। फेंकू रहिथे तो मोला मारथे कि दे। एक्शन। कल तो स्कूल भेजा जतना रोंगो बती, रोंगो बती करत हस ना। स्कूल जाते से दिमाग रही तो मैं समझ गए। कल आई फ्लू आ जाही अम्मा। क्यों रे? Eye flu. ए, का होथे रे? अउ आँखी में बीमारी होथे वो। आँखी में बीमारी? क्यों रे? दादा, आँखी में बीमारी आ गई? हव, लाल हो जाथे, लाल। कट, कल आही वो, कहाथे से, कल आही, रट ले देबे, ठीक है। एक्शन। कल आही वो, मैं कल। भूमिका। अरे, पूरा बिगाड़ का होथे, मैं खुद नहीं समझ। एक मिनट। अरे, वो कही, त समझत नहीं सो का बोलिस तेला। कल मोला आई फ्लू हो जी कहाथे, आज बर बुखार रहिस हे। अच्छा। रट ले देबे ओला। बेटे, इसे भी मार। एक्शन। कल मोला आई फ्लू हो जाही वो। आई फ्लू हो जाही? हाँ। ये का होथे रे? वो आँखी के बीमारी है। आँखी के बीमारी? जब्बर जनिक। जब्बर जनिक? लाल हो जाथे आँखी, लाल। दादा, मैं भूमिका स्कूल भेज पाए? काल होई वो, काल। टूरा ज्यादा नहीं तो दिमाग खराब मत करेगा। पूरा मन बात कर टिक तो। काल जब देखबे तब बात बनावा, चुपचाप बैठे मेरा। आई फ्लू नहीं हो जाही। मुंह बंद रख। अब बता बहनी सब। ते बाबू ल काबर नहीं मिले तो, साथ रही अम्मा, ऐसे क्यों, ठीक है। संगवारी हो, शूटिंग चालू हो गई है, ती चायो बन गए, देखो, ये देखो। ये दे। बस। पूनम के ननद बनाए चाय। चाय कंप्लीट हो गई। शूटिंग हो चालू हो गई। अरे ती पानी हो बंद हो गई। कथा उसनिंदा अलाली अउ बावजूद भी मैं तुला मन बस शूटिंग करत हूँ। हाँ, सही बात है। ताकि तुमन तक मोर वीडियो क्यों रे? और आप मन देखा और खुश होत रहा। क्यों रे? Roll camera, action. अम्मा। हाँ। हाँ। कट। आ, आ, आ। फगवा भैया चाय लेवत हे, चाय पीने। हाँ, ले जा, हाँ। अब बता बहनी, कुछ नहीं। देखना, शूटिंग चलत हे, डिस्टर्ब क्यों करता है? क्यों रे? इनको चाल काबर दे तू? चल, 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 चल। हो गया, ड्रेस चेंज। बनाया हमर घर आही तब बताहा तोला। क्यों रे? ए मेर आबे, सुन ना, आबे त ना। ए मेर आबे, ए मेर बैठबे, ऐसे देखबे रंगोबती ला। चल। वाह रे। डंडा धर के कुदा लेबे। बिचारी काबर झगड़ा कर दे चम्मा, ऐसे क्यों, ठीक है? काबर दिन में झगड़ा करथा तो? लपर लपर। भागे मेरा ले। बाबू आइस बताहूँ। चल दूसरा दिन। नया कपड़ा एक नंबर। स्कूल नहीं जाए। कर ले भले बाल ला बांध ले सुबह। स्कूल ड्रेस चेंज हो गया है। ओए, चाय सिट्ठा रिहिस तोर। सिट्ठा है? हौ। शक्कर डाल दो का थोकन नमक। ऐसे बांध, अउ का कहिथे ना? ऐसे कौन बनाथे चाय? सिट्ठा सिट्ठा चाय बनाए हे आप मन। भाई सतना कन डाले हूँ का मते माऊ बाद माऊ डाले हूँ। यहाँ दे, एन चाय बनाए हे, अतका झन मिल के झारा झारा पूरा देखबे त सिट्ठा। त संगवारी हो, आज के ब्लॉग यही में ले समाप्त करत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलथन एक नया वीडियो के साथ में धमाकेदार पूनम अउ फेंकू के संग।